प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, सभापति तुलसीदास महाराज की जय हो। बोलिए पावन धरा पावन ग्राम कोपरा की जय। बोलिए आज की आनंद की जय हो। बोलिए सब संतन की जय। बोलिए हनुमंत लाल महाराज की जय हो। बोलिए कोपेश्वर महादेव की जय। बोलिए राजीव लोचन भगवान की जय हो। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। छत्तीसगढ़ अंचल के आराध्य देव, देवादिदेव कोपेश्वर महादेव के पावन कोरा में बसे पावन धराधाम, पावन ग्राम कोपरा के जम्मो ममतामयी, करुणामयी, वात्सल्यमयी महतारी मन के सादर चरण कमल मा राजा दशरथ के समान बइठे पिता तुल्य बुजुर्ग सियान मन के सादर सादर चरण कमल मा राम सीता के समान बइठे भाई बहिनी, ये पावन वसुंधरा के गोद मा खेलइया नान्हे नान्हे बाल गोपाल के सादर चरण कमल मा अउ धर्म मंच के आयोजन करइया आयोजक समिति के जम्मो पदाधिकारी गण, गुरुदेव मन के सादर चरण कमल मा, अवइया जवइया अपन गुरतुर बोली भाखा मा सोर करइया, सबला सकेल बटोर के एक सूत्र में बांध के रखइया, मानस रूपी रथ के सफल सारथी, मानस के प्रकांड विद्वान, ये मानस मंच के संयोजक अउ अनेक प्रतिभा के धनी, अनेक पुरस्कार से सम्मानित गुरुदेव, राष्ट्रपति सम्मान से सम्मानित शिक्षक, छत्तीसगढ़ महतारी के सपूत, हमर छत्तीसगढ़ के गौरव आदरणीय गुरुदेव उद्घोषक महोदय जी के सादर चरण कमल मा, अवइया जवइया उठइया बैठइया जम्मो श्री राम कथा सुनइया, कौशल्या भंडार मा अपन सेवा प्रदान करइया जम्मो सेवा भावी सदस्यगण मन के, ये गांव के सोनहा माटी, ये गांव के जम्मो देवी देवता, धर्म मंच मा सूक्ष्म रूप मा विराजमान भक्तवत्सल संकट मोचन हनुमंत लाल जी महाराज, माइक्रोफोन के माध्यम से हमर आवाज ला कोपरा गांव के गली खोर मा बगरइया ऑपरेटर प्रोपाइटर भैया, यूट्यूब चैनल के माध्यम से हमर मंडली के यश कीर्ति ल चहुओर बगरइया चैनल वाला भैया मन के भी सादर चरण कमल मा, श्रद्धा महिला मानस परिवार, ग्राम पोस्ट कचना, तहसील भखारा, जिला धमतरी की ओर से कोटि कोटि प्रणाम हे, नमन हे, वंदन हे, आप सबो के हार्दिक अभिनंदन हे, हृदय से स्वीकार करहु। सज्जनों, परमात्मा के कथा तो अनंत हे, अथाह हे, एकर पार बड़े बड़े संत ऋषि नइ पाहे। हजार मुख वाले शेषनाग एकर बखान नइ कर पाइस। मैं तो मंद बुद्धि, अबला जाति अंव, नारी परानी हरंव, है ना, विषय वासना में फंसे, घर गृहस्थी के कार्य में, है ना, जुटे एक वैसी जीव हरंव। कहाँ ले भगवान के अनंत गाथा में मैं गोता लगा सकहूँ? फिर भी आवो, मिले आदेश अनुसार आप सबो ला यात्रा कराए के पुरजोर प्रयास। रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड दोहा क्रमांक 200 में मन मा ये भाव लेके कि एक घड़ी आधो घड़ी पुनि आधो के आध, तुलसी चर्चा राम के कटे कोटि अपराध। बोली भाखा मा गायन अउ गलती हो सकत हे, गायन वादन मा भी त्रुटि होही, नान्हे हे लइका, आप सबो समझहू अउ क्षमा करे के प्रयास करहू। बोलिए सियावर रामचंद्र की जय। मोर आवाज हे ते समझ आथे, नइ आथे दाई हो? समझ आवत हे कि नहीं? नइ आवत हे? आवत हे, आवत हे कहा दाई हो। काबर मोर मानस यात्रा के आठवां दिन हे, 31 तारीख से निरंतर यात्रा म हन। रंग रंग के खाए पिए बर मिलत हे दीदी हो, सोए बर नइ मिलत हे, अपन सूते बर। अउ जागरण इतना ज्यादा हो चुके हे कि गला हे ते मोर बड़ा विचित्र किस्म के होवत हे। अभी 2-3 दिन के अउ आगामी यात्रा हमर बचे हे, पता नहीं कइसे करहूँ। अब होई वही जो राम रचि राखा, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए। आइए, कथा में आनंद लेके कोशिश करथन, गोता लगाए के अथक प्रयास। बोलिए सियावर रामचंद्र की जय, बोलिए जय जय श्री राम, बोलिए हर हर महादेव की। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। श्री राम, श्री राम राम, श्री राम, श्री राम। वर्णानाम् अर्थसङ्घानाम् रसा शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते। प्रेम से बोलिए अम्बे मैया की जय। मैया के सिरजे मोरी रैया रतनपुर, मोरी रैया रतनपुर वो। देवी के सिरजे मल्हार। मैहर के सिरजे मोर शारदा भवानी वो। सुमरी सुमरी जस गावों हो। मैहर के सिरजे मोर शारदा भवानी वो। सुमरी सुमरी जस गावों हो। जय हो। हाँ, सुन कहि कलसा मोर दिया नया बाती दाई, जगमग जगमग बरय दिन राती। सुन कहि कलसा मोर दिया नया बाती दाई, जगमग जगमग बरय दिन राती। जिहाँ महामाया जी विराजे हो, जिहाँ महामाया जी विराजे हो। जुहुरे 33 कोटि देवता अउ धामी दाई, जुहुरे 33 कोटि देवता अउ धामी। सुन कहि कलसा मोर दिया नया बाती दाई, जगमग जगमग बरय दिन राती। जय हो। हाँ, तुहते मढ़ुलिया तोर चरण पोछावय दाई, जगमग जगमग लागे, लागे, लागे। चंदा सूरज दाई अंगना विराजे हो, निस दिन करे उजियारे, यारे, यारे। सुन कहि कलसा मोर दिया नया बाती दाई, जगमग जगमग बरय दिन राती। सुन कहि कलसा मोर दिया नया बाती दाई, जगमग जगमग बरय दिन राती। जय हो। हाँ, नदिया के तीरे तीरे जंजीरी कटारी दाई, गंगा बोहावय जिहाँ धारे, धारे, धारे। बइठे लंगुरवा तोर चमरी डोलावय दाई, भैरव बने हे रखवारे, वारे, वारे। सुन कहि कलसा मोर दिया नया बाती दाई, जगमग जगमग बरय दिन राती। सुन कहि कलसा मोर दिया नया बाती दाई, जगमग जगमग बरय दिन राती। जिहाँ महामाया जी विराजे हो, जिहाँ महामाया जी विराजे हो। जुहुरे 33 कोटि देवता अउ धामी दाई, जुहुरे 33 कोटि देवता अउ धामी। सुन कहि कलसा मोर दिया नया बाती दाई, जगमग जगमग बरय दिन राती। सुन कहि कलसा मोर दिया नया बाती दाई, जगमग जगमग बरय दिन राती। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय हो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। नीलम सिया राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरि जुग पानी, सब कुछ दीन्ही आपने, भेंट करूं क्या नाथ। नमस्कार की भेंट करूं मैं, जोड़ के दोनों हाथ, जोड़ के दोनों हाथ, जोड़ के दोनों हाथ। अनंत करुणा वाले परमात्मा भगवान श्री सीताराम जी के अकारण करुणा के कारण आज हमर जइसे नान्हे नान्हे लइका मन ल अवसर मिले हे ये मानस रूपी मंदाकिनी मा गोता लगाए के। भगवान के जो विचित्र लीला, अति विचित्र रघुपति चरित, जानहि परम सुजान। ये भगवान के लीला तो बड़ा विचित्र हे सज्जनों। अउ कोन जानथे भगवान के लीला? तो सोई जानहि जेहि देहि जनावा, अन्यथा सबके बस के बात नहीं हे, है ना? अइसन परमात्मा जेकर बारे में बाबा तुलसी के लेखनी कथे कि राम अनंत अनंत गुण, अमित कथा विस्तार, सुनि अचरज न मानिहि जिनके विमल विचार। परमात्मा तो अनंत है सज्जनों, कहाँ पर मेरे सरकार नहीं है, कहाँ पर मेरे राम नहीं है। तुझ में राम, मुझ में राम, सृष्टि के कण कण में राम। हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रकट होहि मैं जाना। भगवान तो सब जगह है, भगवान तो प्राणी मात्र में समाये हुए है, भगवान तो मानव मात्र में समाये हुए है। बस देखने वाला नजरिया और करने वाला भरोसा चाहिए, है ना? सब जगह भगवान, कहाँ पर नहीं है मेरे सरकार? ये लाइट में घलो कहू ना दीदी हो, वहू परमात्मा समाये हे, हर जगह भगवान हे। बस भरोसा हमला करना हे। कइसन भरोसा? तब बताथे बाबा तुलसी कि एक भरोसे एक बल एक आस विश्वास, एक राम घनश्याम हित चातक तुलसीदास, चातक तुलसीदास। प्रभु त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव। भगवान तुम ही मेरे सब कुछ हो। अगर ये सब भाव आ जाही ना, तो भगवान हे ते सब जगह हमला दिखे बर धर लिही। देखो, आज रामचरित मानस के द्वितीय सोपान बालकांड में हमला यात्रा कराए के आदेश आदरणीय गुरुदेव के द्वारा। लिखथे बाबा तुलसी के लेखनी कि प्रेम मगन कौशल्या निस दिन जात न जान, सुत स्नेह बस माता, बाल चरित कर गान। सियावर रामचंद्र की जय। बहुत ही पावनी गाथा। भगवान के बाल लीला, है ना, एक माता के वात्सल्य, एक माता के ममता अपन बालक के प्रति का होथे, है ना। लिखथे कि प्रेम में मगन कौशल्या जी रात और दिन का बीतना नहीं जानती। पुत्र के स्नेहवश माता उनके बाल चरित्रों का गान किया करती है। वास्तव में जब नावा नावा लइका आथे ना दीदी हो, नान्हे, है नी, लइकोरी रथन हमन हा, एकदम नवजात शिशु ल जनम देथन, देथन कि नहीं देन, महतारी मन हा, है ना, देथन। तो नवजात शिशु ला जइसने हम देखथन ना, तो माता मन बर सबसे बड़े पीड़ा संसार में काला बताए हे? प्रसव के पीड़ा कहे हे, कहे हे कि नहीं कहे, है ना? संसार में प्रसव के पीड़ा के समान कोई पीड़ा नहीं बताए गे हे, ओकर ले बड़े पीड़ा कुछ नहीं हे एक माता बर, एक नारी बर, है ना? अब वो पीड़ा ल हम ही मन महसूस कर सकथन, पिताजी मन तो नहीं कर सके, झेलथन हमन हा, है ना? नावा जनम धरथन ना, तब एक संतान ला पैदा करथन। अब जइसने वो लइका ल देखथन ना, तो ओतका असहनीय दर्द, संसार के सबसे बड़े दुख, वहू ल भुला जथन। उही आज बात ये माता कौशल्या के साथ में भी बीतत हे। आखिर ये माता कौशल्या हरे कोन, है ना? देखो, प्रेम मगन कौशल्या निस दिन जात न जान, सियावर रामचंद्र की जय। अउ सुत स्नेह बस माता बाल चरित कर गान, सियावर रामचंद्र की जय। ये माता कौशल्या हरे कोन? तब बताइस गुरुदेव हो, ये माता कौशल्या हे ते ज्ञान के प्रतीक हे। ये भगवान कोन हे? तो एक अखंड ज्ञान सीतावर, है ना? ये परमात्मा तो अखंड ज्ञान है, भगवान तो ब्रह्म है, है ना? भगवान तो अनंत है। अब देखो, ये तीनों लोक 14 भुवन के मालिक ला आना रही त का साधारण नारी के कोख में आही का भगवान हे तेन हा? नहीं भैया, है ना? ये परमात्मा के बारे में कथे कि व्यापक ब्रह्म निरंजन, निर्गुण विगत विनोद, सो अज प्रेम भगति बस कौशल्या के गोद। कौशल्या के गोद, कौशल्या के गोद। आज वो पारब्रह्म परमेश्वर, वो सच्चिदानंद भगवान, जेकर कोई आदि न अंत हे, आदि अंत को जासु न गावा, आदि अंत को जासु न गावा, मति अनुमानी, मति अनुमानी निगम जस गावा, मति अनुमानी निगम जस गावा। जेकर आदि अउ अंत के कोई अनुमान नहीं है भैया, है ना? वेद और पुराण भी सिर्फ अनुमान ही लगा सकते हैं परमात्मा के। अइसन ब्रह्म भी, है ना? कहा, माता कौशल्या के पास में ना प्रेम, है ना, के कारण, है ना, सो अज प्रेम भगति बस कौशल्या के गोद, जो सर्वव्यापक निरंजन निर्गुण विनोद रहित अजन्मा ब्रह्म है, वही प्रेम और भक्ति के वश में माता कौशल्या जी के गोद में खेलत हे भैया। अब वही परमात्मा के प्रेम में माता कौशल्या हे ते लपटाए हुए हे। अब सोचो माता हो, है ना, मैया हो, आप सबसे मैं कहना चाहत हों कि कोई भी माता हे तेन हा बेटा बर कल्पना करथन त काकर समान बेटा पाए के कल्पना करथन, है ना? बेटा के कल्पना करथन, संतान के कल्पना करथन, तो काकर सही संतान के कल्पना करथन? कोन कोन माता मन कथो हमला रावण असन बेटा मिले कहिके? कोई कथो हो रावण असन बेटा मिले कहिके? हैं? कइसे एकदम सुकुरदुम हो गे हो दीदी, वो मोर डहर ला देखो न पहिली। हैं? अब मैं गोठियाए बर बइठे हों, मोला कहानी कंथली कुछ नइ आए, मोर रामायण के रा नइ आए, मैं तो सिर्फ आप मन संग चर्चा करे बर बइठे हों, है ना? तब चर्चा कब होही? अब हाँ हूँ कहू, गोठियाए लागहू तब तो दीदी हो। श्रोता वक्ता ज्ञान निधि, श्रोता वक्ता ज्ञान निधि और कथा राम के गुण, किमि समझव मैं जीव जूड़, कलि मल ग्रसित विमूढ़। सियावर रामचंद्र की जय। देखो, भगवान के कथा ला सुनइया ह ना जादा ज्ञानी रथे कथे वो, ओकरे सेती पूछथों मैं आप मन ला, है ना? अइसन बात नहीं हे, मैं इहाँ प्रश्न करत हों। कोई भी वक्ता ला, कोई भी स्थिति में, है ना, ये श्रोता समाज ला प्रश्न करे के अधिकार नहीं रहय, कोई भी स्थिति में। मैं तो आप मन ला जादा ज्ञानी जान के पूछत हों कि कोन कोन मैया मन हे तेन मन, मोर बेटा हे ते रावण असन हो जाए के चाहत हो का, अइसे कहत रहे हो? चाहत हो का? नहीं चाहो ना। काकर असन बेटा के कामना करथन? राम असन। सही हे। बहू सीता मैया असन, है ना? अब पुत्री के जब भी कामना करबो तो माता भवानी के समान, माता पार्वती के समान बेटी के कल्पना करथन, करथन के नहीं करन दाई हो? करथन। तब देखो मैया हो, है ना, माँ भगवान ला, राम ला बेटा के रूप में पाए के कल्पना तो जरूर करथन हम। तब का राम फोकट में आ जाथे वो, है ना? राम इसने आ जाथे का, है ना? ये माता कौशल्या है कौन? तब बताथे कि ज्ञान शक्तिश्च कौशल्या, परमात्मा आते किसके पास है संतो? तो ज्ञान शक्तिश्च कौशल्या, सुमित्रो उपासनात्मिका, क्रिया शक्तिश्च कैकेयी, वेदो दशरथो नृप, है ना? माता कौशल्या है वो ज्ञानमती है, माँ सुमित्रा है वो भक्तिमती है, है ना? उपासना के प्रतीक है। माँ कैकेयी अम्बा क्रिया के प्रतीक और महाराज दशरथ शाश्वत वेद के प्रतीक। भगवान आही त अलवा जलवा दाई ददा कर नहीं आए। कर्म प्रधान विश्व करि राखा, अउ जो जस करही तस फल चाखा। देखो भैया, कथे ना कि कुछ करनी, कुछ करम कमाई, कुछ पूर्वज के भाग। जइसन जइसन हम जीवन में कर्म करबो ना मैया हो, हमला संतान भी वइसने मिलथे। याद रखो, है ना, कर्म प्रधान विश्व करि राखा। जइसे जीवन में कर्म करबो, जइसे लइका में हम संस्कार डालबो, कोई भी बालक है वो जन्म से राम अउ रावण पैदा नहीं होय, याद रखो। बालक तो कच्चा मिट्टी के समान होथे, है ना, बालक तो कच्चा मिट्टी के समान होथे। अउ हमन मैया मन का हरन, मैया मन का हरन, महतारी मन हा बालक के ना प्रथम गुरु हरन, है ना। ये घर हे ते पाठशाला ए, अउ माता पिता हे ते पहला गुरु, अउ ओकरे सेती ना माता पिता हे ते भगवान से भी बड़े दर्जा रखथे इंसान बर, है ना। माँ बाप के चरणों में स्वर्ग हे, अइसे बताथे। तो आज ये मैया कौशल्या ला वो परमात्मा व्यापक ब्रह्म निरंजन निर्गुण विगत विनोद, सो अज प्रेम भगति बस कौशल्या के गोद। सियावर रामचंद्र की जय। परमात्मा हे ते अइसे तो बताय हे संतो कि राम जन्म के हेतु अनेका, परम विचित्र एक ते एका। भगवान के धरा में आय के एक नहीं, अपितु अनेकों कारण हे। अब वो अनेकों कारण में, है ना, एक कारण का माता कौशल्या अउ महाराज दशरथ से किए गए वादा ल निभाना हे। अब कब किए रिहिस वादा, है ना? कर्म प्रधान विश्व करि राखा। तो का माता कौशल्या ला भगवान के प्राप्ति इसने होगिस का जीवन में, है ना? कइसन ढंग से माता कौशल्या हे ते कतका त्याग करे के बाद आज भगवान ला बेटा के रूप में पाए हे। अब बेटा के रूप में पाए भी हे ना, तो भगवान के कौतुक का हे, है ना? कइसन ढंग से माता ला अपन जो विराट रूप के दर्शन कराथे। एक भजन के बाद आप सबों के बीच रखे के अथक अथक प्रयास। बोलिए सियावर रामचंद्र की जय, बोलिए सांचे दरबार की जय। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। बोलिए सांचे दरबार की। जय हो। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। जय हो। मानस प्रेमी सज्जनों, प्रेम मगन कौशल्या, निसि दिन जात न जाने, सियावर रामचंद्र की जय। अउ सूत स्नेह बस माता, बाल चरित कर गान। जइसे नवजात हम बालक ला जनम दे रथन ना दीदी हो, तो लइका ल अतका प्रेम करथन, अतका प्रेम करथन। अउ सही बात हे, लइका नानचक रथे तभे तक ले महतारी कोरा म हमाथे। सही हरे नहीं? बेटा कोई जवान हो जाही त थोड़े पाबो दीदी हो, बेटा जवान हो जाही त थोड़े ओकर सिंगार करबो, है ना? नानचक लइका रथे ना, तब ओला अब्बड़ मया करथन, है ना? अब एक बार जननी अनवाए, बालक हे भगवान श्री रामचंद्र जी ते जनम लेके आहे। माता कौशल्या प्रेम में अतका मगन, अतका मगन, ज्ञानमती भक्तिमती माँ कौशल्या हे ते कि भुला गे का, है नहीं, कि ये मोर बेटा हे तेन कोन हरे, व्यापक ब्रह्म, है ना? भुला गे मैया हा, व्यापक ब्रह्म निरंजन, निर्गुण विगत विनोद, सियावर रामचंद्र की जय। ये परमात्मा हे तो अजन्मा हरे, ये तो मोर, है ना, भक्ति के रक्षा करे बर, मोर कर बाल चरित करे बर आए हे, अइसे नहीं हे माँ भावना। मैया कौशल्या ते पुत्र प्रेम में अइसन खो गे कि मैया कौशल्या ला बिल्कुल, है ना, ये दिन अउ रात कइसे बीतत हे, एकर भान नहीं हे। अउ वास्तव परमात्मा धरम आहे, जब सूर्य देव असन के रथ ह रुक जथे दीदी हो, है ना, सूर्य देव असन हे ते भगवान के बाल चरित्र ला, बाल रूप के दर्शन करे बर, है ना, एक जगह रही जथे, महीनों बीत जथे, है ना, रात्रि नहीं हो, दिन ही दिन रहे रथे। जब भगवान जनम धर के आथे, तब महतारी तो अइसने ममतामयी होथे। माता कौशल्या ते प्रेम में मगन हे, है ना? माता कौशल्या कथे ना कि प्रेम प्रेम सब कहे, अजी प्रेम प्रेम सब कहे, प्रेम न जानत कोय, अउ जो जानत है प्रेम को, सो प्रेमी के होय, है ना? अनेक प्रकार के प्रेम। ये माता कौशल्या भी भगवान के प्रेम में अतका मगन हे। अउ देखो, हमन काकर से प्रेम करथन? हमन दुनिया से प्रेम करथन, लेकिन ये माता कौशल्या प्रेम भी करत हे ना संसार के रूप में, काकर से? परमात्मा से। अब परमात्मा खोए हे माता कौशल्या। एक बार जननी अनवाए, करी सिंगार पलना पढ़ाए, निज कुल इष्ट देव भगवाना, पूजा हेतु कीन्ह स्नान, सियावर रामचंद्र की जय। एक बार की बात हे, जब जब एक बार ये मानस में शब्द आथे सज्जनों, जब जब बाबा जी महाराज के लेखनी में एक बार लिखाइस ना, चाहे एक बार त्रेता युग मा ही, है ना, एक बार चुनि कुसुम सुहाए, जब जब भी एक बार के वर्णन अइसे मानस में, तो भगवान के ना कोई न कोई अति विचित्र लीला हे ते चालू हो जाथे, कोई न कोई विचित्र लीला भगवान हे ते करना चाहत रथे। तो वो एक समय के घटना हरे, है ना? कोई विशेष लीला, कोई भगवान के विशेष चरित्र के ऊपर बाबा जी महाराज हे ते, बाबा तुलसी हे ते फोकस करना चाहथे। तो एक बार जननी अनवाए, करी सिंगार पलना पढ़ाए। हमन मन के, मैया मन के आदत रथे, जब बालक नानचक रथे ना, लइका हा, तब सबले पहिली हमन काय करथन दीदी हो, लइका ले एकदम नहवाथन खोराथन, है नी, चुक चुक ले नाना प्रकार के सिंगार करबो, ए दई मोर बेटा एकदम चंदा है ना, तुझे चंदा कहूँ या तारा, है ना, कथन के नहीं कहा, मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। कथन के नहीं कहा, है ना? गला मोर पूरत नहीं हे दीदी हो, पता नहीं मोर आवाज आप मन ला समझात कि नहीं। आठवां दिन निरंतर रात अउ दिन के यात्रा के मारे ना मैं थर्रा गे हूँ। इतना तकलीफ हे मोला, अब नहीं आतेंव त मंच के साथ दगाबाजी होतिस, है ना? तेकर सेती आ गे हूँ। समझ आत के नहीं आत कि बेस वेस ले कन कम कराऊं, आवाज समझ आत नहीं मोर। आवत हे ना? आज मैं बार बार पूछत हूँ ओकर सेती, आवाज समझ आना चाहिए, अइसे कहिके। बोलत भर हूँ कौआ असन अउ नहीं समझ पाहू फेर गलत होही, है ना? तो माता जो कौशल्या अम्बा हे ते हम मन से नाम महतारी असन ना, जइसे हमन हा लइका ल अब्बड़ सुंदर नउहा खोरा के, है ना, सिंगार करथन नाना प्रकार के, निच्चट आँखी आँखी में देखत रथन, है ना, बेटा, मोर राजा, मोर दुलरवा, मोर आँखी के तारा रे, है ना, मोर नाम ला रोशन करबे बेटा, अइसे कहिके कतका प्रेम करथन, है ना। पहिली बालक ला स्नान करवा लेथन, ओकर सुंदर हमन ह सिंगार करथन, ओला स्तनपान करवाबो, है ना, जइसन जइसन बन पड़ही वइसन ओकर सेवा सत्कार करके लइका सुंदर सुला लेबो पलना पहले, तेकर बाद स्नान करे बर हमन जाथन, मइया मन ह, है ना? पहले हमन नहा धो के लइका ल नइ नउहान, सही है कि नोहे? बस उही प्रक्रिया माता ये कौशल्या अम्बा भी करिस दीदी हो, एक दिन के बात हे, है ना? माँ कौशल्या हे ते सुंदर नानचक शिशु राम ला, बालक ला, परमात्मा ला, भई प्रकट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। वो परमपिता परमेश्वर जो माता कौशल्या के हित करे बर ए धरा में प्रकट हो गे हे। अइसे तो कथे कि कोई कोई भक्त मन भगवान हा प्रकट हो हे, कई झन मन कथे भगवान अवतार ले हे, कई झन मन कथे भगवान जन्म ले हे, लेकिन माता कौशल्या बर भगवान हे ते प्रकटे हो गे हे, है ना? माता कौशल्या हे ते जब हाथ जोड़ के किहिस ना, कीजै शिशु लीला अति प्रिय शीला, है ना? कथे कि तात नानचक लइका के रूप ल धर के शिशु लीला कर, तब मैं बाल चरित्र के आनंद लूहूं। माता कौशल्या के आदेश ल सुन के, सुनी बचन सुजाना, रोदन ठाना, भगवान रोने भी लग जाते हैं। ऐसे मेरे सरकार, ऐसे मेरे कृपालु भगवान आज बाल लीला करत हे। मैया है वो प्रेम में मगन है, मैया है वो खोई हुई है, है ना? बालक के श्रृंगार करके सुंदर झूला म झुला देथे, अब पलना म सुला देथे। अउ निज कुल इष्ट देव भगवाना, पूजा हेतु कीन्ह स्नान, सियावर रामचंद्र की जय। मैया हे तेन हा अपन कुल देवता के, भगवान के पूजा पाठ करहूं करके खुद भी स्नान करे चल देथे, है ना? खुद भी स्नान करे चल देथे। अउ करी पूजा नैवेद्य चढ़ावा, आप गई चाह पाक बनावा, बहुरी मातु तहवा चली आई, भोजन करत देख सुत जाई, सियावर रामचंद्र की जय। मैया हे तेन, है ना, हमर नारी परानी मन के स्वभाव रथे दीदी हो, कइसन? जइसने स्नान करबो ना, एक लोटा उन्हें तुलसी में पानी जरूर हम जल में अर्पण करथन कि तुलसी मैया मोर घर हे, मोर पुत्र परिवार हे, मोर सुहाग हे ते सलामत रहे, मोर ससुराल अउ मइके हे ते आपे के सही हरा भरा बने रहे। मंगल कामना करथन के नइ करन, है ना? कम से कम ना एक कनी अगरबत्ती जला लेबो, अगरबत्ती नइ जलाबो त नइ जलाबो, एक लोटा तुलसी में पानी जरूर चढ़ाथन हम, जल जरूर अर्पण करथन, है ना? तो वइसने माता कौशल्या भी स्नान करिस, बालक ला सुला के बढ़िया जतन वतन करके दीदी हो, अउ सुला के स्नान करे के बाद में स्वयं भी स्नान करके भगवान के पूजा में लगथे। अउ जइसने हम भगवान ला भोग लगाथन ना, माता भी, है ना, पूजा करी नैवेद्य चढ़ावा, अउ आप गई जहाँ पाक बनावा। माता है वो पूजा करके भगवान ला सुंदर भोग लगा देथे। अउ भगवान ला भोग लगा के अपन कहाँ जाथे, खुद भी भोजन करे चल देथे रसोई में। बहुरी मात तहवा चली आई, पुनि भोजन करत देख सुत जाई, सियावर रामचंद्र की जय। है ना? आवो आगे भगवान के चरित्र का कहत हे, एक भजन के पश्चात पुनः आप सबों के बीच रखे के प्रयास। बोलिए सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। तोर चरण के प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। बोलिए जय जय श्री राम। मानस प्रेमी सज्जनों, प्रेम मगन कौशल्या निस दिन जात न जाने, सूत स्नेह बस माता बाल चरित कर गान। सियावर रामचंद्र की जय। देखो, माता कौशल्या हे ते भगवान के प्रेम में मगन हे। तब सबसे पहिली ओती जाए ले पहिली आप सब ल मेहा वो तरफ पीछे डहर लेगे के कोशिश करहूँ दीदी हो। देखो, माता कौशल्या ला का भगवान के प्राप्ति इसने होइस होही का जीवन में, है ना? माता कौशल्या कर भगवान हे ते बेटा बन के आगे, है ना? बताएंव ना, कोन हा? तब बताथे कि विप्र धेनु सुर संत हित लीन मनुज अवतार, अउ निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपार। भगवान हे ते हा, है ना? वो परम पिता परमेश्वर, वो निर्गुण निराकार भगवान हे ते हा सगुण साकार रूप धर के माता कौशल्या कर आगे। माता कौशल्या ते प्रेम में मगन हे, तो माता कौशल्या सुख में अतेक भुला हे, जेकर कोई ठिकाना नहीं हे। तब माता कौशल्या के जीवन में का सुख हे ते इसने आगे हे का, है ना? पहिली ले केहेंव कि कर्म प्रधान विश्व करि राखा, अउ जो जस करही तस फल चाखा। देखो दीदी हो, माता कौशल्या ते भगवान ला इसने नहीं पाहे, है ना? बाल चरित्र ती करत हे। आगे बताहूँ मैं माता कौशल्या ला कि काय काय भगवान कौतुक करिस, लेकिन एकर ले पहिली आप सब ला ओ तरफ ले जाए के कोशिश करहूँ कि आखिर भगवान के प्राप्ति माता कौशल्या ला होइस कइसे, है ना? हमन सब झन चाहथन कि हमर बेटा हे ते राम सही ना होय कहिके। कोन कथन रावण असन नहीं कहा नहीं कोनो, है ना? त का सोचे भले राम हे ते आ जाही का? नहीं आ सके दीदी हो। राम के समान माता बने बर ना अपन आप ल पहिली कौशल्या बनाए लागही। सही कहत हों कि नहीं कहत हों? सही कहत हों भाई। राम के समान पुत्र पाना हे ना, भगवान के मइया बने के हमला दर्जा अगर पाना हे, तब पहिली अपन आप ल कौशल्या मइया बनाए लागही, है ना? अब ये कौशल्या मइया कोन हरे दीदी हो? तब बताथे कि पूर्व जन्म में माता शतरूपा रिहिस हे। अब ये महाराज दशरथ कोन हे? धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। ये धर्म की धुरी को धारण करने वाले महाराज दशरथ हे तेन ना पूर्व जन्म में मनु के रूप में रिहिस, महाराज मनु के रूप में। देखो, माता कौशल्या ल इसने भगवान के सुख हे ते नहीं मिले हे। माता कौशल्या हे ते पूर्व जन्म में बहुत तपस्या करे हे दीदी हो। कइसे? देखो, जब चौथापन आथे ना, तो होई न विषय विराग भा, भवन बसत भा चौथपन। महाराज मनु के मन में ग्लानि आ जथे, अरे, ये बड़ भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथहि गावा, अउ साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई जेहि न परलोक संवारा। महाराज मनु हे ते सोचे ल धरथे, ये जीवन तो मोर इसने बीत गे, है ना? जीवन मेरा बातों ही बीत गयो रे, मैंने कबहूँ न राम भजो। जीवन मेरा बातों ही बीत गयो रे, मैंने कबहूँ न कृष्ण कहो। महाराज मनु के मन में ग्लानि आइस, है ना? अउ काय करिस? बरबस राज सुतन तब दीन्हा, अउ नारी समेत गवन बन कीन्हा। महाराज मनु हे तेन हा अचानक अपन बेटा ल राजपाट ल दे दिस। कोन कोन दाई मन हे ते मन अपन घर के तिजौरी ल बेटा बहू ल दे डरे हो? दे डरे हो? हैं? नहीं दे होहू, मैं नहीं पतियाऊं। कोन कोन दे डरे हो बहू मन ल सियानी? दे डरे हो का? नहीं दे हो ना। हमन तो मरत रथन तिहां तिजौरी चाबी ल कनिहा म खोचे खोचे घूमत रथन, है ना? सीखो माता ये शतरूपा के चरित्र से। बरबस राज सुतन तब दीन्हा, नारी समेत गवन बन कीन्हा। आजकल के दाई मन ला, सास मन ला कही कि तोर तिजौरी चाबी ल बहू ल दे देन वो, अइसे कही त तुमन दे दुहू का? दे दुहू? नहीं देवन। यानी जब तक ले हमर जांगर चलही ततका दिन ले तिजौरी चाबी हमर ए, है ना? मैं अरु मोर तोर तय माया, जेहि बस कीन्हे जीवनी काया। ये मोर मोर कहत कहत प्राण हे ते छूट जाही भैया, है ना? लेकिन, है ना, ये माया हे ते छूटबे नहीं करे जीव के, है ना? अब काला लेके जाबो? मुट्ठी बांधे आए जगत में, हाथ पसारे जाएगा, और हरि भजन तू कर ले मनवा, फिर पीछे पछताएगा। देखो भैया, जीवन में सारी चीज की गारंटी गारंटी है, जीवन में सबो चीज के गारंटी है। एक कैमरा लगे हे ना, वहू गारंटी वाला होही, पूछ ले चैनल वाला मन ला, है ना गा, गारंटी वाला होही ये कैमरा घलोक हा, है ना। ये लाइट लगे हे गारंटी वाला, माइक लगे हे गारंटी वाला, ये संसार में सबके गारंटी भैया, लेकिन जिंदगी की कोई गारंटी नहीं है, है ना। कतका बेर ये शरीर ला, ये तन ला, है ना, ये सांस हे ते छोड़ जही, अउ कतका देर ये पिंजड़ा ले, है ना, सुआ हे ते उड़ा जही, एकर कोई ठिकाना नहीं है। सब चीज के गारंटी, लेकिन जिंदगी कोई गारंटी नहीं है। अउ हमन अइसन मानव तन, बड़ भाग मानुष तन पावा। काबर कथे बड़ भाग मानुष तन पावा? देखो भैया, संसार में ना तीन चार ठन काम सबो जीव करथे, सृजन, प्रजनन, है ना, भोजन, शयन, है ना, चार चीज तो सब जीव करथे, है ना, लेकिन सिर्फ अउ सिर्फ भजन ना ये मानव करथे दीदी हो। शयन, भोजन, प्रजनन, है ना, अउ संचय सब करथे। कोन नहीं करे? सब झन सुतथे, सब झन खाथे, सब झन भोजन करथे, करथे कि नहीं करे? सब झन अपन, कोई भी प्राणी होय, है ना, सब अपन वंश वृद्धि करथे। ये चार काम जीवन में सब करथे, लेकिन भजन सिर्फ मानव तन ही करथे, है ना, मानव तन ही कर सकथे। अब ओकरे सेती ना ये मानव तन के गणना हे तेन हा, है ना, शास्त्र में होहे। बड़ भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई जही ना परलोक संवारा। अइसन बड़े साधन ल पाए के बाद भी ना हमन काय करत रथन? मोर बेटा, मोर बहू, मोर कुटुंब, मोर परिवार, मोर मोर कहत कहत अंत में प्राण ल तियाग देथन। अने जनम जनम मुनि जतन कराही, अउ अंत राम कहि आवत नाही, अंत राम कहि आवत नाही। भैया, अभ्यास तो जीवन में रहिबे नहीं करे भगवान ला प्राप्त करे के, है ना? देखिए महाराज मनु के जीवन चरित्र ला, बरबस राज सुतन तब दीन्हा, अउ नारी समेत गवन बन कीन्हा। जइसने चौथा पहिनाइस ना महाराज मनु ला आभास हो गे, है ना? अरे, मैं तो विषय वासना में लिप्त हूँ, है ना? ये जीवन तो व्यर्थ चला जा रहा है। तब ये जीवन के, है ना, कब उद्देश्य के पूर्ति होही, जेन उद्देश्य लेके ए धरा में आए हो। महाराज मनु भैया, मन से विषय वासना के त्याग करके, है ना, गुरुदेव मन ल घलो कहत हो, है ना, जइसने ना का, है ना, कथे नहीं कि काल करे सो आज करे और आज करे सो अब, पल में प्रलय होएगी सो बहुरी करेगा कब। सोचत रथन, लेन गा अभी हम 85 साल के हन, हमर जांगर हे ते एकदम ठाड़ हे, अभी कमाए खाए के लइक हन ददा, अभी ले बेटा बहू ल तिजौरी चाबी ल सौंप देबो, त फेर पता नहीं बेटा बहू मन हमर का गति करही, है ना? अब माता मन ल, मइया मन ल भी अब्बड़ मोह रथे चीज के, कमाए रथन वो हपट हपट के। सही बात हे, है ना? भयंकर मोह। मइया के ना जांगर नहीं चलही, तभो तिजौरी चाबी धरे धरे घूमत रथे, है ना? अब अइसे मत कहू कि तोर बहू आही तहन मउर ला सोपत सोपत सौंप देबे का तिजौरी चाबी ला, का तोला मोह नहीं हे का कहिके मत कहू, है ना? सबके एक मोह के भी सीमा रथे भैया, है ना? देखो, ये मानव तन मिले हे ना, त कब ये तन हे तेन हमला छोड़ के चल दिही। काबर कथे ना कि जिंदगी किराए का घर है, एक दिन तो बदलना पड़ेगा, और मौत खटखटाएगी दरवाजा प्यारे, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा। और यमराज की अदालत में वकालत नहीं होती, यमराज की अदालत में वकालत नहीं होती, मिल जाए अगर सजा तो जमानत नहीं होती, जमानत नहीं होती, जमानत नहीं होती। तब हमला सजा नहीं पाना हे, ये मानव जीवन ला धन्य बनाना हे ना, तब महाराज मनु के चरित्र से हमला शिक्षा लेना हे ना। महाराज मनु हे तेन हा माता शतरूपा ला संग लिए, माँ शतरूपा भी मन से मोह माया के, है ना, त्याग करके कहाँ पति के संग संग जंगल चल दिस, अउ जंगल जाके 10,000 नहीं, 15,000 नहीं, 20,000 नहीं, अपितु 23,000 वर्ष तक घोर तपस्या करिस भगवान ला पुत्र के रूप में प्राप्त करे बर, है ना। अब बहुत तपस्या के बाद में जब भगवान हे ते प्रकट हो गइस ना, तब महाराज मनु हे तेकर कर कथे कि मांगिए महाराज, क्या चाहिए आपको? तब भगवान ब्रह्मा, विष्णु, महेश भी आगे। महाराज मनु कथे, मोला तुहर मन से काम नहीं हे। त काकर से काम हे? तो मोला वो ब्रह्म से काम हे। कोन ब्रह्म से काम हे, तेला बता। तब कथे कि जे ब्रह्म हे ते भगवान भोलेनाथ जी के अंतस में बसे रथे, हृदय में बसे रथे। वो आके मोर कर प्रकट हो जाही नहीं, तब मैं हा छोड़हूँ जी तपस्या ला, है ना? देखिए महाराज मनु की भक्ति। भगवान अंत में, है ना, भगवान आ जाते हैं श्री रामचंद्र जी, है ना, कथे कि मांगिए महाराज, का चाहिए, है ना? तब कथे, अब्बड़ दिन में आत हस जी, बेटा चाहिए मोला, है ना, बेटा चाहिए। त एकरे बर अतना तपस्या करत हस, बेटा दुनिया मांगथे, जा मैंने दिया तथास्तु। तब महाराज मनु कथे, सुन तो ले रे मोला कइसे बेटा चाहिए तेला, बेटा चाहिए केहेंव त तथास्तु कहि देस, है ना, कइसन बेटा चाहिए? तब उही ला तो पूछत हों, कइसन बेटा चाहिए, बता ना महाराज, कइसन बेटा चाहिए? तब महाराज मनु कथे, दुहूं कबे तब मांगहूं, तब मोर में ऊपर शक हे, बोल ना भई, दुहूं। तो मुझे आपके समान ही पुत्र चाहिए। कोन? महाराज मनु कथे भगवान ला। भगवान हड़बड़ा गे, मोर समान मैं लांव कहाँ ले, है ना? ठीक है महाराज, आप बहुत तपस्या करे हो, है ना? तो ठीक है, मैंने दिया आपको वरदान, मोर समान मैं लाहूं कहाँ ले, मैं खुद बेटा बन के आपके घर में आहूं। धन्य है वो महाराज के, है ना, मनु की भक्ति। और देखिए, कहते हैं ना कि अरे दुनिया तो झुकती है, झुकाने वाले चाहिए, अरे दुनिया तो झुकती है, झुकाने वाले चाहिए, मेरे राम तो जरूर आते हैं, महाराज मनु की तरह बुलाने वाले चाहिए, बुलाने वाले चाहिए, बुलाने वाले चाहिए। आवो, अब ओकर बाद महाराज मनु अउ मांगही का, एक भजन के पश्चात आप सबों के बीच रखे के अथक प्रयास। बोलिए सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय हो। सा रे ग प ग प, सा रे ग प। रे ग प ध प ध, रे ग प ध। प ध सा ध सा, प ध सा ध सा। मन मोर भजन गाए रे, मन मोर भजन गाए ना, मन मोर भजन गाए रे, मन मोर भजन गाए ना। माया ल छोड़ के, अंतस ल जोड़ के, तोरे मन गुजराने, अंग अंग मा बसाने, तोरे काया तर जाए ना। संगी रे का होगे तोला, संगी रे का होगे तोला, संगी रे का होगे तोला। मन मोर भजन गाए रे, मन मोर भजन गाए ना, मन मोर भजन गाए रे, मन मोर भजन गाए ना। माया ल छोड़ के, अंतस ल जोड़ के, तोरे तन उजराने, अंग अंग मा बसाने, तोरे काया तर जाए ना। संगी रे का होगे तोला, संगी रे का होगे तोला, संगी रे का होगे तोला। रसता जोहत रहिथों मैं दिन रतिया, दर्शन दे दे प्रभु जुड़ा जाही छतिया। रसता जोहत रहिथों मैं दिन रतिया, दर्शन दे दे प्रभु जुड़ा जाही छतिया। जिनगी अधर लागे ना, प्रभु तोर दर्शन बिना। जिनगी अधर लागे ना, प्रभु तोर भजन बिना। माया ल छोड़ के, अंतस ल जोड़ के, तोरे तन उजराने, अंग अंग मा बसाने, तोरे काया तर जाए ना। संगी रे का होगे तोला, संगी रे का होगे तोला, संगी रे का होगे तोला। होगे हे तोला, संगी रे का होगे हे तोला। मन मोर भजन गा ले रे, मन मोर भजन गा ले ना, मन मोर भजन गा ले रे, मन मोर भजन गा ले ना। माया ल छोड़ के, अंतस ल जोड़ के, तोर मन उजरा ले, अंग अंग म बसा ले, तोर काया तर जाही ना। संगी रे का होगे हे तोला, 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 संगी रे का होगे हे तोला। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। मानस प्रेमी सज्जनों, महाराज मनु ल भगवान कथे, जा, मैंने दिया है ना महाराज, मैं बेटा बन के हूँ आपके पास, अउ कुछ मांगना हे? महाराज मनु कथे, मोला दो वरदान अउ चाहिए। मांगो, का का चाहिए? तब महाराज मनु किहिस कि सुत विषयक तप पद रति होउ, अउ मोहि मूढ़ कहे जग कोउ। मणि बिनु फणि जिमि जल बिनु मीना, मम जीवन प्रभु तुम ही अधीना। प्रभु, जब आप बेटा बन के आओ ना, तो मोला ये आभास मत रहे कि दुनिया के मालिक हे ते मोर बेटा हरे। सिर्फ मोला ये पता रहय कि मोर करा बेटा हे, है ना? मैं भूल जावं आप ला कि आप तीनों लोक के मालिक हो। संसार चाहे मुझे मूर्ख कहे, संसार चाहे मुझे, है ना, पुत्र लोभी कहे, मुझे कोई मतलब नहीं। कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, छोड़ो बेकार की बातें, है ना भगवान? मुझे चाहे दुनिया कुछ भी कहे, कहने दो, मुझे कोई फर्क नहीं पड़ता, है ना? अउ अतका प्रेम करूं कि जेन प्रकार से जल के बिना मीन हे, मछली हे, ते एक क्षण के जुदाई बर्दाश्त नहीं कर सके। मणि के बिना, है ना, फणी हे ते, है ना, मणिधारी सांप हे, शेष नाग हे ते, मणि के बिना जैसे तड़प के एक क्षण में मर जथे ना प्रभु, जैसने आप मोर जीवन से दूर होहू ना, तो प्राण हे ते निकल जाए मोर, मोला ये वरदान चाहिए। महाराज मनु हे ते भेद भक्ति के, है ना, वरदान भगवान करा ले मांगथे, है ना। भगवान हे ते कथे, तथास्तु महाराज, है ना, आप जो चाह रहे वो होगा, तथास्तु। भेद भक्ति के वरदान महाराज मनु मांगथे। अब मैया ल कथे, कोन भगवान हे ते, मैया, आप भी महाराज मनु के साथ में बहुत तपस्या करे हो, आप भी मेहनत करे हो, आप ला भी कुछ मिलना चाहिए। मैया कथे कि मोर पति देव मांगिस न भगवान, ओकर से मैं सहमत हूँ। धन्य हो माता शतरूपा हे तेन हा, है ना? तो मैया ला कथे भगवान, भगवान, नहीं माता, आप भी बहुत मेहनत करे हो, आप ला भी काय करे लागही, है ना? कुछ तो दे लागही। तब माता शतरूपा हे ते छह वरदान मांगी, सोई सुख सोई गति सोई भगति, तोई निज चरण सनेहु, अउ सोई विवेक सोई रहने, प्रभु हमें कृपा करि देहु। सियावर रामचंद्र की जय। माता हे तेन हा, है ना, कथे कि भगवान मुझे सुख चाहिए, मोला जीवन में ना दुख नहीं चाहिए, मोला भक्ति भी चाहिए, मोला विवेक भी चाहिए। जब आप मोर कर बेटा बन के आहू ना, तो मोला ये ज्ञान रहे कि तीनों लोक के मालिक हे ते आहे, है ना। भगवान हे ते कथे कि माति बिलोकि अलौकिक तोरे, कबहु न घटे अनुग्रह मोरे। आज भगवान हे वो अपन उही वरदान ला पूरा करे बर मैया कौशल्या के सामने तरह तरह के कौतुक करत हे, है ना। मैया कौशल्या ला, है ना, जब भोग लगा के जब वापस आथे ना, तब का देखथे? भोग लगाए रथे तेला ना, नानचक लइका हे ते जाके भगवान के, देखो दीदी, भगवान बिराजे हे, है ना? भगवान बिराजे हे, तब भोग लगाए हन, तब पलना म सुते लइका हे ते का वो भोग कर चल दिही का रेंगत रेंगत? चल दिही का रेंगत रेंगत? 1 महीना के लइका हा नी जान सके, वो लेगबे तब जाही वो हा, है ना? लेकिन माता कौशल्या लइका ल पलना म सुता गे हे। माता कौशल्या जब रसोई से वापस आथे ना, लइका हे ते भगवान कर जाके भोग ल खावत रथे कूद कूद के सुते सुते, है ना? मैया हे देखथे, हड़बड़ा जथे, कोन हे ते लान के मोर बेटा ल एकर सुता दे हे, है ना? ओती जाके देखथे हड़बड़ हड़बड़, तो वहां भी भगवान हे ते सोए हुए हे। इहाँ उहाँ दोई बालक देखा मति भ्रम मोर कि आन विशेषा, देखि राम जननी अकुलानी, प्रभु हँसि दीन मधुर मुस्कानी। सियावर रामचंद्र की जय। मैया हे वो देखथे ना कि मोर बेटा ल कोन हे ते कले ले उकर लान के सुला दे हे, कइसन ढंग से मोर बेटा, ये संभव नहीं है। 1 महीना के मोर लल्ला हे तेन पलना म सोए हुए बालक हे ते करा के रेंग जही, है ना, ये संभव नहीं है। लेकिन संभव है सज्जनों, वो पारब्रह्म परमेश्वर और सच्चिदानंद परमात्मा के लिए कोई भी कार्य असंभव नहीं है। बिनु पद चलय सुनय बिनु काना, अउ कर बिनु करम करय विधि नाना। भगवान ल चले बर ना दीदी हो, पैर के आवश्यकता नहीं पड़े। भगवान ल खाए बर ना मुंह के आवश्यकता नहीं पड़े। आनन रहित सकल रस भोगे, अब बिन बानी बक्ता बड़ जोगी। भगवान है, वो कुछ भी कर सकते हैं, सर्वशक्तिमान परमात्मा, है ना। जैसे माता हे ते कहे रथे ना कि कोई भी स्थिति में मोर जो मति से आपके बुद्धि है वो कभी मत हटे। माता कौशल्या है वो, है ना, ज्ञान भक्ति मांगे रथे। अब महाराज जो शतरूपा है वो ज्ञान भक्ति, अब महाराज जो मनु है वो भेद भक्ति मांगे रथे। तो आज माता ला उही कौतुक ला दिखाथे कि मैया, मैं तुम्हारा लल्ला नहीं हूँ, है ना, छोटे से मैं बालक नहीं हूँ। माता कौशल्या ला अपन दिव्य रूप दिखावत हे। दिखरावा मातहि निज अद्भुत रूप अखंड, रोम रोम प्रति लागे कोटि कोटि ब्रह्मांड। सियावर रामचंद्र की जय। जब मैया हे ते घबरा जथे, मैया हे ते डर्रा जथे, कोई भूत परेत तो लान के मोर लल्ला ल एकर नहीं छोड़ दिस होही, एकर तो कोई दासी भी नहीं है, यहाँ तो कोई अउ मैया मन भी नहीं है, आखिर ये कैसे संभव है? माता के मति हे ते भ्रम हो जथे, है ना, भ्रमित हो जथे। अब ओकरे सेती भगवान भोलेनाथ जी कथे कि बिहसि महेश, बोले बिहसि महेश तब ज्ञानी मूढ़ न कोई। जो जिसको रघुपति करे वो वैसा ही होय। भगवान जेला जे छन जैसे करथे ना दीदी हो, कतको ज्ञानवान व्यक्ति के भी बुद्धि भगवान के माया के सामने नाथ होथे। अति विचित्र रघुपति चरित जानहि परम सुजान। अब भगवान हे तेन ना माता कौशल्या ल कौतुक दिखात, है ना। माता कौशल्या ल जब भयभीत देखथे, देखि राम जननी अकुलानी, प्रभु हँसि दीन्ह मधुर मुस्कानी। तब भगवान अपन विचित्र लीला करथे कि मैया, मोला नानचक बालक जाने के भूल मत कर। ठीक उही प्रकार से दीदी हो, जब मैया यशोदा हे ते नानचक कन्हैया ला, है ना, बोलथे ना कि लल्ला, मिट्टी खाए हो क्या बेटा, क्या डाले हो मुंह में? मुंह खोलो ना लल्ला, मुंह खोलो ना कन्हैया, मुंह खोलो ना बेटा। जैसे नानचक बालक रथे, मैया मन, महतारी मन देखत रथे नहीं लइका ल आँखी आँखी में। अब तो वो माटी वाटी नहीं है दीदी हो, घर सब फ्लोरिंग हो गे, अब माटी खाए वाला सिस्टम खतम हो गे। वो हमर जमाना में रहे, जब लइका मन बइठत मड़ियात रतिस नहीं, कोड़ कोड़ के बस माटीच ला, छुहीच ला खाए, है ना। अब महतारी मन अइसे उंगली डाल डाल के निकाले, हरे नहीं, है ना। अब तो वो कोई सिस्टम नहीं है। तो कन्हैया जब नानचक रहिस ना, तो मैया यशोदा भी ना, है ना, मिट्टी खावत देखिस, मिट्टी खावत देखिस तो लल्ला ल बोलथे, लल्ला, मुंह खोलो, क्या डाले हो मुंह में, है ना बेटा, मिट्टी खा रहे हो, मिट्टी खा रहे हो? लल्ला बोलथे, नहीं मैया, नहीं खाया हूँ, अइसे करे लगथे। दिखा न का खाए हस, दिखा न का खाए हस। जब भगवान खोलथे ना मुंह ला, तो विराट ब्रह्म के दर्शन कराथे, अनेकों ब्रह्मांड परमात्मा के मुंह में समाए रथे। उही दर्शन आज मैया ये कौशल्या ल भी परमात्मा हे वो कौतुक करके दिखाथे दीदी हो। दिखरावा मातहि निज अद्भुत रूप अखंड, रोम रोम प्रति लागे कोटि कोटि ब्रह्मांड। सियावर रामचंद्र की जय। फिर से माता कौशल्या ल ये आभास करा देथे कि माँ, मैं छोटे से आपके लल्ला नो हों, है ना, मैं विराट हूँ। माता कौशल्या ल विराट रूप के दर्शन करा के भगवान हे वो कृतकृत्य करथे। आवो पीला बत्ती के संकेत, एक भजन पश्चात आप सबो के दिव्य चरण कमल ला नमन करत, प्रणाम करत, ये दिव्य मंच से हम सादर सादर विदाई पाबो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। जी, जी। ठीक है ना? अब वो एक भजन के पश्चात परमात्मा के मंगल आरती करना हे, फिर आपसे ये मंच ले हमला सादर विदाई पाना हे। तो अब जैसे हनुमान जन्मोत्सव के कार्यक्रम हम मनाए हन, काली परमात्मा भगवान संकट मोचन हनुमान जी के जन्म दिवस मनाए हो कि नहीं मनाए हो? काय मनाए हो? जयंती मनाए हो कि जन्मदिन? जन्मदिन ना, जयंती त नहीं मनाए हो ना? सही बात हे। भगवान हे ते तो अजर अमर हे, है ना? तब जे जियत रथे तेकर जन्मदिन मनाथे, मर जा रथे तेकर जयंती मनाथे, है ना? तो हनुमान जन्मोत्सव के पावन पावन कार्यक्रम हम सब मनाए हन। अब वो वीरवर हनुमान लाल जी महाराज के पावन चरण कमल में एक छोटे से भजन अर्पण करथन, श्रद्धा सुमन। फिर एक मंगल आरती पश्चात आप सबो के चरण कमल प्रणाम करत ये दिव्य मंच से हम सादर विदाई पाबो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। लाल देह लाली लसे, अरु धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन। जय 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 कपिसूर। बोलिए हनुमंत लाल महाराज की जय। बलियों के बली हो बजरंग बली, बलियों के बली हो बजरंग बली। बलियों के बली हो बजरंग बली, बलियों के बली हो बजरंग बली, बलियों के बली हो बजरंग बली। सब बिगड़े काम बनाते हैं, सब मंगलमय कर जाते हैं, सब बिगड़े काम बनाते हैं, सब मंगलमय कर जाते हैं। श्री राम भक्त बजरंग बली। जय हो। बलियों के बली हो बजरंग बली, बलियों के बली हो बजरंग बली, बलियों के बली हो बजरंग बली। जय हो। मन विचलित विचलित रहता है, दिल रह रह के घबराता है, दिल रह रह के घबराता है। जब कभी हमारे जीवन में शनि देव का चक्कर आता है, शनि देव का चक्कर आता है। शनि देव से मुक्त कराते हैं, शनि देव से मुक्त कराते हैं श्री राम भक्त बजरंग बली। जय हो। बलियों के बली हो बजरंग बली, बलियों के बली हो बजरंग बली, बलियों के बली हो बजरंग बली। जय हो। सूरज को मुख में छुपा लिया, माँ सीता जी का पता किया, माँ सीता जी का पता किया। द्रोणागिरी से ला संजीवन, रावण की लंका खाक किया, रावण की लंका खाक किया। संकट मोचन कहलाते हैं, संकट मोचन कहलाते हैं श्री राम भक्त बजरंग बली। जय हो। बलियों के बली हो बजरंग बली, बलियों के बली हो बजरंग बली, बलियों के बली हो बजरंग बली। सब बिगड़े काम बनाते हैं, सब मंगलमय कर जाते हैं, सब बिगड़े काम बनाते हैं, सब मंगलमय कर जाते हैं श्री राम भक्त बजरंग बली। जय हो। बलियों के बली हो बजरंग बली, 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 बलियों के बली हो बजरंग बली। प्रेम से बोलिए हनुमंत लाल महाराज की जय। बोलिए जय जय श्री राम।